ओम शांति। अजय मावक्यन 28/5/2023 अज अव्यक्त बापदादा जो रिवाइज को 23/12/94 अजय पांजा स्वरूप सदा स्मृति में रहे। अजय अव्यक्त बापदादा जो मावक्यन बाबा चुनता पांजा स्वरूप सदा स्मृति में रवन। हिक आयो संगीत संगम युगी ब्रह्मण ब्रह्मण सो फरिश्तो फरिश्तो सो देवता। अॼु बाप दादा चारों अॼु ॿारनि जा 3 रूप ॾिसनि था। सभिनि खां श्रेष्ठ स्वरूप आहे ब्रह्मण ऐं ब्रह्मण सो फरिश्तो फरिश्तो सो देवता। ब्रह्मण स्वरूप फरिश्तो स्वरूप ऐं देवता स्वरूप। ब्रह्मण स्वरूप जी विशेषता आहे सर्वशक्ति संपन्न स्वरूप जी। जी ब्रह्मण अर्थात माया जी त सर्वशक्ति संपन्न थियण ही माया जी थियण। पहिरियों स्वरूप ब्रह्मण स्वयं खे ॾिसो कि ब्रह्मण स्वरूप जी विशेषता सां सर्वशक्ति स्वरूप धारण थियो आहे। सर्वशक्ति व कोई शक्ति आहे, सर्व आहे या कोई है। अगर एक शक्ति भी कमजोर आहे व घटि आहे त ब्रह्मण स्वरूप जे बदले बार बार क्षत्रिय अर्थात युद्ध करण वारा थी वेंदासीं। क्षत्रिय जो कर्तव्य आहे युद्ध करण ऐं ब्रह्मणन जो कर्तव्य आहे सदा सहज माया जी थियण। त असांजे ब्रह्मण परिवार में जेका ॿार हलनि था, अगर उहो ब्रह्मण केर आहिनि, पक्का फुल कास्ट ब्रह्मण केर आहिनि जो सदा माया जी रहंदा आहिनि ऐं जेका माया में फसी वेंदा आहिनि, युद्ध जेके करणी पवंदी आहे उहा क्षत्रिय आहे। त बाबा चवनि था क्षत्रिय जो कर्तव्य आहे युद्ध करण। ब्रह्मण ही देवता ठहींदा न। बाक़ी जेका भी अञा ते माया सां युद्ध करनि था उहे सभु क्षत्रिय कुल में ईंदा। बाबा चवनि था ब्रह्मणन जो कर्तव्य है सदा सहज माया जी। ब्रह्मण अर्थात विजयी, सदा सर्वशक्तिन अर्थात सर्वशास्त्रन शस्त्रन सां संपन्न। ज्ञान गुण शक्ति असांजा शस्त्र आहिनि ऐं क्षत्रिय अर्थात कॾहिं विजयी कॾहिं हार खाइण वारा। जी शक्तियों मिलते हुए भी धारण न करे सघंदा आहिनि। इन करे समय ऐं परिस्थिति प्रमाण सदा विजयी न ठही सघंदा आहिनि। त असांखे चेक करणो कि असां ब्रह्मण आहियूं या क्षत्रिय आहियूं युद्ध करण वारा। अगर युद्ध करण वारा क्षत्रिय आहियूं त असांखे न पुरुषार्थ करणो आहे कि असां ब्रह्मण कुल में अची वञूं, फुल कास्ट ब्रह्मण ठही वञूं। त बाबा चवनि था क्षत्रिय अर्थात कॾहिं विजय कॾहिं हार खाइण वारा। छो जी शक्तियूं मिलंदे हुए भी धारण न करे सघंदा आहिनि। करे समय ऐं परिस्थिति प्रमाण सदा विजयी न ठही सघंदा आहिनि। ब्रह्मण स्वरूप अर्थात सदा ताजदारी, सदा तख्त ऐं तिलकदारी, विश्व कल्याणकारी जी जिम्मेवारी जो ताज आहिनि। सदा सुत स्मृति जो तिलकदारी, सदा बाप जी दिल तख्त नसीं। क्षत्रिय हिक रस अचल अडोल न हुजण जे कारण कॾहिं अचल कॾहिं हलचल, कॾहिं अधिकारी कॾहिं बाप सां शक्ति मांगण वारा रॉयल भिखारी हूंदा आहिनि। ब्रह्मण अर्थात सदा अलौकिक मौज में रहण वारा, सदा रूहानी सीरत ऐं सूरत वारा। त ये चेक करणो त असां ब्रह्मण आहियूं या क्षत्रिय आहियूं। साथ साथ चेक कंदा वञो। सदा अलौकिक मौज जे जीवन में रहण वारा आहियूं, सदा रूहानी सूरत सीरत वारा आहियूं। क्षत्रिय अर्थात कॾहिं कीअं कॾहिं कीअं। त पंहिंजे खां पुछो कॾहिं ब्रह्मण कॾहिं क्षत्रिय आहियूं या सदा ब्रह्मण जीवन जी विशेषता सां संपन्न आहियूं। लक्ष्य ब्रह्मण जीवन जो आहे, लेकिन कॾहिं ब्रह्मण कॾहिं क्षत्रिय अहिड़ा लक्षण त न आहिनि। लक्ष्य ऐं लक्षण सदा समान आहे या अंतर आहे। बोल ऐं कर्म समान आहे या अंतर आहे। सभी ब्रह्म कुमार कुमारियूं कहलाईंदा आहियो न कि क्षत्रिय कहलाईंदा आहियो। चंद्रवंशी कहलाइण पसंदि न कंदा आहियो। कोई चए तव्हां चंद्रवंशी आहियो त पसंदि कंदा आहियो।
न आऊं कर्म छा, जे समय युद्ध में लॻल आहियो न समय जो फोटो पंहिंजो कढो। फोटो कढण जो शौक़ ॾाढो आहे न, त पंहिंजो फोटो कढणो खपे या ॿियनि जो फोटो कढणो खपे कि असांजी स्थिति छा आहे, सदा पंहिंजी स्थिति खे ॾिसंदा रहो। त बाबा चवनि था त पंहिंजो फोटो कढो कि मां केरु आहियां। त फोटो बि कोई जो सुठो न निकिरंदो त पसंदि न कंदा आहिनि। त सॼे ॾींहं में केतिरी बारी समय प्रति समय ब्राह्मण जे बजाय क्षत्रिय ठही वेंदा, इहे चेक करो ऐं चेक करे पोइ चेंज करो। सिर्फ़ चेक न करणो, चेक खां पोइ चेंज बि कबो आहे। त सभिनि वटि परिवर्तन शक्ति आहे कि कोई वटि आहे कोई वटि न आहे। इहा त ॾाढी सुठी ख़ुशी जी ॻाल्हि आहे कि सभिनि वटि आहे। हाणे समय ते कम में लॻाइणो आहे या कॾहिं न बि लॻाईंदा आहियो। छोकी शक्ति आहे त समय ते कम में अचणी खपे न। दुश्मन आहे ई न ऐं शस्त्र ॾाढा बढ़िया आहिनि मूं वटि, ऐं जॾहिं दुश्मन अचे त शस्त्र कम में न अचे। हिकु त आहे कि दुश्मन आहे ई न ऐं शस्त्र ॾाढा बढ़िया आहिनि मूं वटि, ऐं जॾहिं दुश्मन अचे त शस्त्र कम में न अचनि त छा हुनखे शक्तिशाली चईंदासीं। त अगरि असां वटि शस्त्र ॾाढा बढ़िया आहिनि त हिन करे त दुश्मन ईंदो आहे न। असां हुननि ते शस्त्रनि खे कार्य में लॻाए करे हुननि ते विजय पाईंदासीं, तॾहिं त पतो लॻंदो शस्त्र सुठा आहिनि या न आहे। ज्ञान गुण शक्तियुनि जा शस्त्र सिर्फ ये चेक न करो कि शक्तियूं आहिनि, लेकिन कर्म में समय प्रमाण जो शक्ति खपे उही शक्ति कार्य में लॻाइण ईंदो आहे कि दुश्मन वार करे ॾींदो आहे, पुठियां शक्ति याद ईंदी आहे। त ब्राह्मण जीवन जी विशेषताउनि खे चेक करो। ब्राह्मण सो फरिश्तो ठहिणो आहे न, क्षत्रिय सो फरिश्तो थोड़ी ठहींदो। ब्राह्मण ई फरिश्तो ठहींदो, फरिश्ता ई देवता ठहींदा न। ॿियो रूप आहे फरिश्तो। सभिनि खे फरिश्तो ठहिणो ई आहे न कि फरिश्तो ठहिणु मुश्किल आहे, सहज आहे या मुश्किल आहे, कॾहिं मुश्किल कॾहिं सहज। त फरिश्तो स्वरूप जी विशेषता सभी ॼाणंदा आहियो कि फरिश्तो अर्थात डबल लाइट। त डबल लाइट आहियो, हिकु त शरीर सां बि लाइट, मां आत्मा आहियां। ॿियो बाक़ी जेको बि बोझ बाबा, जेको बि मुंहिंजो करे बोझ खणी वेठा आहे उहो बि बाबा, त डबल लाइट बाबा खे ॾेई छॾियो। शरीर सां बि डिटैच ऐं बोझ बि बाबा खे ॾेई छॾियो, त डबल लाइट थी वियासीं। कि बोझ उठाइण खे दिलि कंदा आहियो, उठाए वठंदा आहियो, उहा उठाइण न चाहींदा आहियो, लेकिन माया सिर ते टोकरी रखी छॾंदी आहे। माया पंहिंजी आर्टिफिशियल टेम्परेरी शक्ति अहिड़ी ॾेखारींदी आहे जो मजबूरी सां बि बोझ उठाइण न चाहींदे बि उठाए वठंदा आहे। बोझ न बि उठाइण थो चाहिनि लेकिन उठाए छॾंदा आहे, छोकी कमज़ोर हुजण जे कारण कमज़ोर सदा अधीन थींदो आहे न। कमज़ोर पोइ सदा अधीन थी वेंदो आहे, पोइ न उठाइण चाहींदा आहिनि त बि उठाए वठंदा आहिनि, मतिलबु मुंहिंजे में फसी वेंदा आहिनि। त माया बि अधीन ठाहे ॾींदी आहे न। अधिकारीपन भुलिजी वेंदा आहियूं, अधीन ठही वेंदा आहियूं। हुन समय भाषा ते चईंदा आहियूं चाहींदा त न आहियूं लेकिन पतो न, हर ॻाल्हि में पतो न लेकिन कंदा रहंदा आहिनि। अधिकारी अर्थात सदा स्वतंत्र ऐं अधीन अर्थात परवश। त परवश कॾहिं बि मौज जी जीवन में न रही सघंदा आहिनि। ब्राह्मण अर्थात सदा मौज जी जीवन में रहण वारा। अगर कोई भी समय मौज जे बजाय मूंझदा आहियो, ये छा, ये कीअं, छा त ईअं थोड़ी कबो आहे, छा ईअं ई हलंदो, त इहा मौज न आहे, इहा मूंझण जी जीवन आहे। अगर कोई भी समय मौज जी कमी अनुभव कंदा आहियो त पोइ इहो पाठ पहिरियों यादि करो कि मां केरु आहियां। सिर्फ़ आत्मा न, लेकिन कहिड़ी आत्मा आहियां। अगर असांखे कॾहिं बि मौज जी कमी अनुभव थिए त असांखे चेक करणो आहे, पंहिंजे पाण खे स्मृति ॾियारणी आहे कि मां कहिड़ी आत्मा आहियां। चलो ॿियो कुझु बि न त कम से कम इहे त सोचूं मां परमात्मा जो ॿार आहियां। इन जा केतिरा जवाब ईंदा कि मां कहिड़ी आत्मा। लंबी लिस्ट आहे न। रोज जी मुरली में मां केर जा भिन्न भिन्न पाठ पढ़ंदा रहंदा आहिनि।
ॿुधंदा रहंदा आहिनि त फ़रिश्तो अर्थात डबल लाइट। ब्रह्मण मतलब सदा मौज में रहण वारो, फ़रिश्तो अर्थात सदा डबल लाइट। चेक करो, ये भी बाबा ब्रह्मण जी विशेषता ॿुधाई, वो भी चेक करो। लाइट अर्थात हल्को, हल्कोपन जो अर्थ आहे सिर्फ परिस्थिति जे समय हल्को न, लेकिन सॼे ॾींहं में स्वभाव, संस्कार, संबंध संपर्क में लाइट रहंदा आहियो। असांजो पहिरियों टाइट स्वभाव, टाइट संस्कार, टाइट संबंध संपर्क न, हाणे जहिड़ा बाबा जो स्वभाव संस्कार संबंध संपर्क आत्मिक स्थिति में स्थिति करे बाबा सां गॾु सब बाबा की याद करे सभिनि जे संबंध संपर्क में अचो। वैसे ठीक आहे, लेकिन स्वभाव संस्कार में भी अगर हल्को न आहे त फ़रिश्तो चईंदासीं। और हल्की जी निशानियां, हल्की चीज सभिनि खे प्यारी लगती है न। कोई बोझ वारी चीज असांखे ॾे त पसंद कंदा, और हल्की बढ़िया चीज हल्की भी हुजे और क्वालिटी भी सुठी हुजे, हल्की चीज त पसंद कंदा आहिनि। कोई भी असांखे हल्की चीज ॾे त पसंद कंदा न। त जो स्वभाव संस्कार संबंध संपर्क में हल्को हूंदो, हुनजी निशानी वो सर्व जा प्यारा ऐं सर्व खां न्यारा हूंदा आहिनि। छो जी ब्रह्मण स्वभाव आहे, अलॻि स्वभाव न आहे। ब्रह्मणनि जहिड़ो स्वभाव आहे, अलॻि स्वभाव न आहे। ब्रह्मण अर्थात सभिनि जी दिल पसंद स्वभाव संस्कार व संबंध संपर्क वारा। असांजो स्वभाव संस्कार संबंध संपर्क सभिनि खे पसंद, सभी चईंदा आहिनि हिनजो स्वभाव ॾाढो सुठो आहे, या हिनजे मिलण जो तरीक़ो ॾाढो सुठो आहे। मेजॉरिटी 95% जा दिल पसंद जरूर हुजनि, एतिरी रिज़ल्ट असांजी जरूर हुजणी खपे। 5% अञा भी मार्जिन ॾियूं था, अंत ताईं न, लेकिन हाणे ॾियूं था। 95% सर्व जी दिल पसंद अर्थात सर्व सां लाइट ऐं उहा हल्कोपन बोल कर्म वृत्ति में सां अनुभव थिए माण्हुनि खे। त बाबा चवनि था उहा हल्कोपन अनुभव थिए। ईअं न मां त हल्को आहियां, लेकिन ॿिया मूंसां मूंखे न सम्झंदा आहिनि, पहचानदा न आहिनि। हल्कोपन अर्थात मां आत्मा हिन सृष्टि ते आई आहियां पाठ वॼाइण, बाक़ी सभु बीची ॻाल्हियूं भुलिजी वञो। अॼु जीअं त मां हुन आत्मा सां, उहा आत्मा मुंहिंजो भाउ आहे, सभु शुद्ध आत्मायूं मिलूं था, बीची ॻाल्हियुनि खे हिकदमि भुलिजी वञो, तॾहिं असां हल्का थी सघंदा आहियूं। न त ॻाल्हि मन में हूंदी आहे त भारीपन थी वेंदा। सभु सुठी आत्मायूं आहिनि, असांखे जंहिंसां जो कमु करो बस। त बाबा चवनि था कि अगरि न पहचानंदा आहिनि त तव्हां पंहिंजी विल पावर सां उन्हनि खे पहचान ॾियो कि असांजो बोल कर्म वृत्ति सां असां हल्का आहियूं। तव्हांजी कर्म वृत्ति हुनखे परिवर्तन करे, हुननि जी भी वृत्ति खे परिवर्तन करे। हिनमें सिर्फ़ परिवर्तन करण जी सहन शक्ति जी आवश्यकता हूंदी आहे। भई असांखे अगरि कोई नथो सम्झे कि असां ईअं आहियूं त असां वटि भी त शक्ति आहे न, असां परिवर्तन शक्ति द्वारा हुनजी वृत्ति खे भी परिवर्तन करे सघंदा आहियूं ऐं पंहिंजी पहचान ॾियो। त बाबा जी तो कोई भी बहानो न, ऐं फ़रिश्तो अर्थात जंहिंजा पुराना देह पुरानी दुनिया सां कोई रिश्तो ई न हुजे। त कोई रिश्तो ई न हूंदो त ऑटोमेटिकली असां हुननि सां ॾाढी सुठी रीति संपर्क में ईंदासीं। छो जी कमु कयो पूरो कयो। जे ग्राहक ईंदो आहे, हाणे ग्राहक सां त रिश्तो न आहे, भई असांखे त सुठी ग्राहकी करे पंहिंजो माल बेचणो, हुन खां पैसा वठणा आहिनि बस। त केॾो सुठी रीति हुननि सां संबंध संपर्क में ईंदा आहिनि न, छो जी पंहिंजोपन न आहे। त उहो ई जॾहिं देह जो पंहिंजोपन कुझु भी न हूंदो न, सिर्फ़ु आत्मा आत्मा बाबा आहियूं ऐं असां सभु हिन सृष्टि जे पाठ था वॼायूं, तॾहिं असां कंहिंजी भी संबंध संपर्क में ईंदासीं त हुनखे असां वटि छा आहे, सुख शांति ख़ुशी आत्मिक प्रेम पंहिंजी बोल कर्म संबंध संपर्क सभिनि खे ईअं ॾींदासीं
बस कम खत्म थी। ये सब इनके याद आना कि फरिश्तो अवतार जिनके पुरानी देह पुरानी दुनिया सरिश्तो न आहे कि अञा भी थे तो पुरानी देह सां लगाव आहे, देह ते संबंध सां हल्को थी आयो कि न, काका चाचा मामा उन्हनि सां न्यारा थी आयो कि अञा भी आहे, न्यारो व प्यारा आयो। सब आत्मा मुंहिंजा भाउ आहिनि, प्यारा आयो लेकिन न्यारा थी करे प्यारा ठहींदा आयो, न्यारा थी करे प्यारा न ठहींदा आहे, ये गलती करे छॾंदा आहिनि। त प्यारा त ठही वेंदा आहिनि लेकिन न्यारा थी करे प्यारा न ठहींदा, ये मिक्स थी वेंदो न, या त न्यारो थियण सहज लॻंदो आहे या प्यारो थियण लॻे सहज लॻंदो आहे। लेकिन ये देह जे संबंध काका मामा चाचा ये वो भी सहज आहे, इन सां संबंध रखण सहज आहे या थोरो थोरो स्वप्न में बाबा चवंदा आहिनि देह सां देह जे संबंध काका चाचा मामा ये इन्हनि सां त संबंध रखण या भई मुंहिंजो इहो सहज लॻंदो आहे न। लेकिन असांखे बाबा चए थो सभु आत्मिक स्वरूप में स्थित थी करे हिननि जे संबंध में ईंदासीं न त हिननि सां न्यारा भी रहंदासीं, हिननि जा प्यारा भी रहंदासीं। थोरो थोरो स्वप्न में संकल्प में अची वेंदो आहे। जॾहिं ब्राह्मण परिवार त बाबा चए थो कि सहज हिननि सां न्यारा थी वेंदा आहे या संकल्प में भी ईंदो आहे। जॾहिं ब्राह्मण परिवार में कोई परिस्थिति ईंदी आहे त काका चाचा मामा यादि ईंदा आहिनि, असां सभु आत्माएं आहियूं, भाउ भाउ आहियूं। ब्राह्मण परिवार में भी कोई परिस्थिति अचे त हाणे त सम्झो इहो ई परिवार आहे न, लेकिन असां सभु आत्मा बाबा आहियूं। अगरि हिन में कोई ॻाल्हि ईंदी त बाप दादा यादि अचणो खपे न। बाप दादा ॾिसंदा आहिनि कि परिस्थिति जे समय कई आत्माउनि खे ब्राह्मण परिवार जे बजाय लौकिक संबंधी जल्दी स्मृति में अची वेंदा आहिनि। परिस्थिति किनारे जे बजाय सहारो अनुभव कराईंदी आहे। परिस्थिति अहिड़ी ईंदी आहे कि पोइ हुननि जो सहारो चाहींदा आहिनि। जॾहिं मर जीवा ठही वियो त अॻिले जन्म जे संबंधी काका चाचा मामा बाप यादि ईंदो छा? जॾहिं मरी करे ॿियो जन्म वठंदासीं त ॿिए संबंधी सां कोई प्रॉब्लम थींदी त इहे संबंधी थोरी हारींदा, स्वप्न में भी ईंदा छा? संबंध जन्म बदली वियो त फरिश्तो अर्थात पुराणे सां रिश्तो ई न, इहे परिभाषा चईंदा आहियूं। पर समय ते काथां खां निकिरी ईंदा आहिनि काका चाचा मामा, टुटल उहो रिश्तो जुड़ी वेंदो आहे छा? मरे हुए खां जिंदा थी वेंदा आहे। फरिश्तो अर्थात पुराणे सां रिश्तो न, सभु नया। अगरि घर गृहस्थी में भी रहंदा आहियो त भी सभु आत्मा ये सब पहिरियों मुंहिंजा हुया, पति पत्नी भाउ भेण बेटी बेटो जो भी हूंदा आहिनि, लेकिन हाणे असां सभु आत्मा भाउ भाउ आहियूं। हाणे असांजो इहो ई रिश्तो आहे। त घर गृहस्थी में रहंदे हुए भी अगरि सेंटर मां कंहिं सां भी ब्राह्मण परिवार सां कोई भी ॻाल्हि थी वई त भी असांखे ईअं न कि उहो लौकिक संबंधी को प्यारा लॻी वञणा खपनि न, उहे सभु भाउ भाउ आहिनि। ऐं असांजो हाणे इहो परिवार ब्राह्मण परिवार जा असां ॿार आहियूं। त फरिश्तो अर्थात पुराणे सां रिश्तो ई न, इहा परिभाषा चईंदा आहिनि। पोइ समय ते काथां निकिरी ईंदा आहिनि, टुटल उहो रिश्तो जुड़ी वेंदो आहे, मरी हुए सां जिंदो थी वेंदा आहिनि। फरिश्तो अर्थात पुराणे सां रिश्तो न, सभु नयो। बाप दादा ॾिसंदा आहिनि कि फरिश्तो ठहिण में जो रुकावट ईंदी आहे हुनजो कारण हिकु पहिरीं सीढ़ी आहे देहभान खे छॾणु, ॿी सीढ़ी जो आहे ऐं सूक्ष्म आहे उहा आहे देह अभिमान खे छॾणु। हिकु आहे देह जो भान कि मां इहा शरीर न आत्मा आहियां, ॿियो हिन शरीर जो भी अभिमान, हिन शरीर सां गॾु जेका भी मुंहिंजी डिग्रियूं चीजियूं ऐं सभु चीजूं देह जे संबंध पदार्थ वस्तु वैभव हुननि जो अभिमान, देहभान ऐं देह अभिमान। देहभान तो भी कॉमन चीज आहे, लेकिन जेतिरा ज्ञानी तू आत्मा योगी तू आत्मा ठहींदा आहिनि ओतिरा देह अभिमान रुकावट विझंदो आहे न।
ऐं अभिमान अनेक प्रकार सां ईंदो आहे। कॾहिं पंहिंजी बुद्धि जो अभिमान ईंदो, पंहिंजी श्रेष्ठ संस्कारनि जो अभिमान ईंदो, पंहिंजे सुठे स्वभाव जो अभिमान ईंदो, पंहिंजी विशेषताउनि जो अभिमान ईंदो, पंहिंजी के विशेष कला जो अभिमान ईंदो। देह भान बाबा चए थो, देह भान मतलब मां आत्मा, देह भान मतलब कुछ पंहिंजे पाण खे शरीर था समझो। त देह भान को भी कॉमन ॻाल्हि आहे कि चलो पंहिंजे खे शरीर समझदा आहिनि, शरीर में अची वेंदा आहिनि, शुद्ध कम कंदा आहिनि। लेकिन ज्ञानी तू आत्मा, योगी तू आत्मा ठहींदा आहिनि न, जो उन्हनि में पोइ देह अभिमान अलॻि अलॻि रूप सां ईंदो वेंदो आहे। सेवा जी सफलता जो भी अभिमान, ये सूक्ष्म अभिमान देह अभिमान सां भी ॾाढा महीन है। त अभिमान जो दरवाजो त ॼाणदा ई आहे न, मैं पंहिंजो, मुंहिंजे पंहिंजो, ये अभिमान जो दरवाजो आहे। त फरिश्ते जो अर्थ ये न कि सिर्फ देह भान व देह जे आकर्षण सां परे थी वञे, वह देह जे स्थूल संबंधन सां परे थी वञे, लेकिन फरिश्तो अर्थात देह जे सूक्ष्म अभिमान जे संबंध खां भी न्यारो थी वञे। ये बाबा जो पहिरियों ॿुधायो न, पंहिंजी विशेषता आहिनि, बुद्धि, इन्हनि जे अभिमान सां भी मुक्त थी वञे। बाबा चए थो ऐं अभिमान जी निशानी जाते अभिमान हूंदो आहे न, उते अपमान जल्दी फील थींदो आहे। अगरि असांखे कोई कुझु चए थो पंहिंजी सेवा जे लाइ, असांजी सम्झ जे लाइ, विशेषताउनि जे लाइ, अगरि की तव्हांजी विशेषता सुठी न आहे, तव्हां सुठी सेवा न कई, तव्हांजी इहे सम्झ न आहे, त असांखे अपमान फील न थियणो खपे। असांखे त बाबा मोकिलियो, बाबा सां गॾु आहियूं, कर्म करूं था, कर्म जो फल जो बि आहे सुठो बुरो बाबा खे ॾेई छॾियो। अगरि कोई सावधानी ॾेई बि थो त बाबा खे ॿुधाए करे उन चेंज कंदा हलो। जाते अभिमान हूंदो आहे उते अपमान जी फीलिंग ॾाढी जल्दी ईंदी आहे। शुजी मां मुंहिंजी जा दरवाजा खुली वेंदा आहिनि। फरिश्ते जो यथार्थ स्वरूप आहे देह भान और देह जे संबंध खां, देह अभिमान खां न्यारो। अगरि कोई गुण आहे, कोई शक्ति आहे त दाता शो भुलिजी वेंदो आहे। ज्ञान में अचण खां पोइ असां में कोई भी विशेषता या कुछ भी जंहिंमें भी असां अॻियां वधूं था, वो बाबा जी देन आहे। ऐं ॿी ॻाल्हि हिन खां सहज न्यारो थियण जो रास्तो, वो विधि ॾाढी सहज आहे। अगरि कोई गुण, कोई शक्ति आहे त दाता खे छो था भुलिजो। ऐं ॿी ॻाल्हि हिन सां सहज न्यारो थियण जो रास्तो, विधि ॾाढी सहज आहे। हिकु अक्षर आहे, भई असांखे पंहिंजी विशेषताउनि जो, बुद्धि जो अभिमान न अचे। हिकु अक्षर में एतिरी ताक़त आहे जो देह अभिमान और देह भान सदा जे लाइ समाप्त थी वञे। वो हिकु अक्षर आहे, करण करावन हार बाबा कराए थो, लेकिन दिल सां मञो, दिल सां मञो। करण करावन हार शब्द भान और अभिमान खे ॿिन्ही खे मिटाए छॾींदा आहिनि। हिकु शब्द यादि करण त सहज आहे न। अगरि सॼी प्रॉब्लम्स भुलिजी भी वञो, भुलिजणो त न आहे, लेकिन अगरि सभु कुछ भुलिजी भी वञो त हिकु शब्द जा अगरि सभु पॉइंट, बाबा चए थो अगरि सभु पॉइंट भुलिजी भी वञो त हिकु पॉइंट सदा यादि रखो, करण करावन हार बाबा आहे। त ॾिसो फरिश्ते जीवन जो अनुभव केतिरो सहज आहे न, अनुभव थींदो आहे न। ब्रह्मा बाप फरिश्तो ठहियो कंहिं आधार सां, सदा करण करावन जी स्मृति सां समृत ठही फरिश्ता ठहिया न। फॉलो ब्रह्मा बाबा त फॉलो माया। कॾहिं माया भी मदर फादर ठही वेंदी आहे, ॾाढी सुठी पालनाऊं प्राप्ति कराईंदी आहे, लेकिन उहो सभु दोखी जी प्राप्ति हूंदी आहे। पहिरियों प्राप्ति पोइ दोखो कराईंदी आहे। त परखण जी शक्ति आहे न, माया आहे या बाप आहे, हिनखे समय ते परखणो आहे। दोखो खाई करे परखण इहे कोई समझदारी न आहे। दोखो खाई करे त सभु समझी वेंदा आहिनि, लेकिन ज्ञानी तू आत्मा पहिरियों खां ई परखी करे स्वयं खे बचाए ॾींदी आहे।
तो समझो फरिश्तो के चइबो थियो आ फरिश्तो सो देवता हाणे देवता ठहणो आहे या भविष्य में ठहींदो। देवता अर्थात सर्व गुणन सां सजे सजाए इहा दिव्य गुण संगम जी देवता जीवन जा श्रृंगार आहिनि। हिन समय दिव्य गुणन सां सजे सजाए हूंदो तॾहिं त भविष्य में बि स्थूल श्रृंगार सां सजे सजाए रहंदासीं न। त देवता अर्थात हाणे तुंहिंजी आत्मा दिव्य गुणन सां सदा सजल रहे तॾहिं ओतिरो असांजी सजावट सत्य में असांजे देह जी थींदी। ऐं ॿियो देवता अर्थात ॾियण वारो वठण वारो न लेकिन देवता ॾियण वारो। त मास्टर दाता आहियो या कॾहिं वठंदा बि आहियो कॾहिं देवता ठही वेंदा आहियो। चेक करो कि दिव्य गुणन जो श्रृंगार सदा रहंदो आहे या कॾहिं कोई श्रृंगार भुलिजी वेंदो आहे। कॾहिं कोई श्रृंगार भुलिजी वेंदो आहे। बाबा प्रश्न पुछनि संपूर्ण सर्वगुण संपन्न ठहिया आहियो। ये ही देवता जीवन जी निशानी है न। संपूर्ण सर्वगुण संपन्न ये गुण ही असांजा गहना स्थूल में गहना ठहींदा सतयुग में। त ॾिसो कि ब्रह्मांड स्वरूप जी सर्व शक्तियूं फरिश्ते स्वरूप जी डबल लाइफ स्थिति ऐं देवता स्वरूप जे दातेपन जी निशानियूं दिव्य गुण संपन्न ठहिया आहिनि। ब्रह्मांड स्वरूप में सर्व शक्ति स्वरूप फरिश्ते स्वरूप में डबल लाइफ स्थिति ऐं देवता स्वरूप में सभिनि खे ॾियण वारा दाता ऐं सदा सर्व गुण सां श्रृंगारी हुई आत्मायूं ठहिया आहिनि। चेक करो टई रूपनि में इहे जेके विशेषता आहिनि सर्व शक्ति स्वरूप डबल लाइट ऐं दातापन जा संस्कार दिव्य गुणनि सां सदा श्रृंगारी हुई आत्मा टे स्वरूप अनुभव कंदा जी बाप जा टे संबंध बाप शिक्षक सतगुरु सदा याद रहंदो आहे न। इहे टे स्वरूप सदा याद रखो। सम्झो ठहिणो त तव्हांखे आहे या ॿियो कोई अचण वारो आहे। तव्हांखे ठहिणो आहे न। अॼु ब्राह्मण कल्ह फरिश्ता कल्ह देवता ठहींदासीं न। पंहिंजे फरिश्ते स्वरूप खे ज्ञान जे दर्पण में ॾिसो। फरिश्तो सदा उड़ंदो रहंदो आहे मैसेज ॾींदो रहंदो। फरिश्तो आयो संदेश ॾिनो उड़ियो त उहो फरिश्तो केरु तव्हां ई आहियो न। फलक सां चओ असां ई आहियूं असां ई रहियासीं असां ई रहंदासीं पक्को आहे न। हिनखे चइबो आहे निश्चय बुद्धि। क्षत्रिय आहियो या विजयी आहियो क्षत्रिय कोई त ठहींदो उहो ॿियो ठहींदो। त तव्हां ब्राह्मण आहियो न। हलदे हलदे कॾहिं क्षत्रिय न ठहिणो आहे न। अगर बार बार क्षत्रिय ठहींदा रहंदव युद्ध कंदा रहंदव त युद्ध जा संस्कार खणी वेंदव छा। युद्ध जा संस्कार खणी वञण वारो काथे पहुचंदो चंद्रवंशी में या सूर्यवंशी में। त सूर्यवंशी त पसंदि न आहे न कि कॾहिं कॾहिं थी वेंदो आहे हर जो न आहे। त सभु केरु आहिनि ब्राह्मण आहिनि न। पक्का ब्राह्मण आहियो या थोरा थोरा कच्चा आहियो। शक्तियूं पक्कियूं आहिनि पांडव पक्का आहिनि। अगरि पक्का आहिनि त सदा ख़ुशख़बरी जा पत्र बाबा वटि अचणा खपनि। माया अची वई इहो थियो पतो न छा थियो कीअं थियो इहे संकल्प में बि न हुजणा खपनि। बाप त चई न स्वप्न मात्र बि न हुजणो खपे। स्वप्न में बि शो शान अहिड़ा पक्का। सपने में बि असां परमधाम निवासी आत्मा ऐं परमधाम में विश्राम था करूं। त बाबा चए थो शक्ति महापक्कियूं आहियो। चओ पांडव पक्का आहियो त असां महापक्का शुद्धी शक्तियुनि खे निमित आहियो न। त निमित वारा ई कच्चा पक्का हूंदा त ॿियनि जो छा हाल थींदो। पांडव बैकबोन आहिनि। बैकबोन ठहिण सुठो लॻंदो आहे न या सामनो करण सुठो लॻंदो। बैकबोन सुठो अच्छा सेफ हूंदा आहिनि न बैकबोन वारा न त मार खाईंदा आहिनि। अच्छा पंहिंजी स्वीट होम में पहुची वियो संकल्प हुयो वञिणो आहे हाणे पोइ छा संकल्प आहे। हाणे बि वञिणो आहे सेवा अर्थ वञिणो आहे। स्वीट होम मधुबन में पहुची विया पोइ बाबा खां
वरदान वठी पोइ सेवा करो। इन करे ख़ुशी ख़ुशी सां वेंदा आहियो, सेवा ते वेंदा आहियो या दुकान ते वेंदा आहियो, घर में, दफ्तर ते, चाहे दफ्तर हुजे चाहे घर हुजे, लेकिन सभी सेवा जा ही स्थान आहिनि। सेवादारनि जी हर जगह सेवा ही सेवा आहे। त मधुबन में अचण, उमंग उत्साह जो खजानो भरण, पोइ सेवा ते वञण, ख़ुशी ख़ुशी सां वेंदा आहियो कि मजबूरी में वेंदा आहियो। सेवा माना ख़ुशी, हिसाब किताब आहे, कर्ज चुकाइण था वञो, ईअं न, असां सेवा करण था वञो, फर्ज चुकाइण वञो था, कर्ज नथा चुकाइण वञो, फर्ज चुकाइण वञो था। बाबा चए न अञा जेको हिसाब किताब आहे उहो चुकतो करण था वञो, न, बाबा चए थो कर्ज न, इहो असांजो फर्ज आहे कि हाणे जो असांखे मिलियो आहे उहो सभिनि खे ॾियूं। घर में बगुला ॾाढा हूंदा आहिनि, अगरि बगुला न हुजनि त ज्ञान कंहिंखे ॾींदव? हंस खे हंस ठाहींदव छा? बगुलनि खे हंस ठाहिणो न त छा यादि रखंदव? ब्रह्मण सो पृष्ठो सो देवता, पक्को असां शक्ति स्वरूप, डबल लाइट ऐं सर्व गुणनि सां श्रृंगारी हुई आत्मा, सदा सभिनि खे ॾियण वारी आहे। ब्रह्मण शक्ति स्वरूप, फरिश्तो अर्थात डबल लाइट ऐं देवता अर्थात सभिनि खे ॾियण वारा, सदा दिव्य गुणनि सां श्रृंगारी हुई आत्मा। पक्को रहंदो कि ट्रेन में वेंदे वेंदे भुलिजी वेंदो, पंहिंजे स्थान ते वेंदे वेंदे बाक़ी हिकु रहिजी वञे त न? छा चारो ओर सर्व ब्रह्मण सो पृष्ठा, पृष्ठा सो देवता, त्रयी स्वरूप जी स्मृति स्वरूप आत्माउनि खे सदा हिकु शब्द करण करावन आदि स्मृति सां स्वयं खे डबल लाइट ठाहिण वारा श्रेष्ठ आत्माउनि खे सदा देवता दाता ठही ॾियण वारा, सर्व खजाननि सां संपन्न आत्माउनि खे सदा वरदाननि खे कम में लाइण वारा, कर्म योगी आत्माउनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। वरदान दिव्य बुद्धि द्वारा दिव्य सिद्धियुनि खे प्राप्त करण वारा सिद्धि स्वरूप। जहिड़ो समय हुन विधि सां दिव्य बुद्धि खे यूज़ करो त सर्व सिद्धियूं असांजी हथेली ते अची वेंदियूं। सिद्धि कोई वॾी चीज न आहे, सिद्धि प्राप्त करण लाइ विधि ठीक हुजे। विधि कहिड़ी बाबा ॿुधाईंदो? मनसा पावरफुल, वाचा में नॉलेजफुल ऐं कर्मणा में लवफुल ऐं लॉफुल। त ये विधि सां असां हर ॻाल्हि कंदासीं न त सिद्धि प्राप्त थींदी। सिर्फ़ दिव्य बुद्धि जी सफ़ाई आहे। सिद्धि छा आहे? सिद्धि कोई वॾी कोन्हे, सिर्फ़ असांजी दिव्य बुद्धि जी सफ़ाई आहे कि कंहिं समय असांखे कीअं सोचणो आहे, कीअं ॻाल्हाइणो आहे, कीअं कमु करणो आहे। बुद्धि में बाबा जी हर श्रीमत असांजी बुद्धि में हुजणी खपे। जीअं अॼुकल्ह जी जादूगर हथ जी सफ़ाई ॾेखारींदा आहिनि, इहे दिव्य बुद्धि जी सफ़ाई सर्व सिद्धियुनि खे हथेली में करे ॾींदी आहे। अगरि असांजी बुद्धि सही टाइम ते सही यथार्थ निर्णय बाबा जी श्रीमत अनुसार कंदी त सिद्धि ज़रूर प्राप्त थींदी। तव्हां ब्रह्मण आत्मा सभु दिव्य सिद्धियूं प्राप्त कयूं अथव न, हिन करे असांजी मूर्ति द्वारा अॼु ताईं बि भक्त सिद्धि प्राप्त करण लाइ वेंदा आहिनि। स्लोगन आहे, जंहिं वटि सर्वशक्तिवान बाप जी शक्तियूं आहिनि उन्हनि जी हार कॾहिं बि न थी सघंदी आहे। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।